राम राम जी सारा नै, स्वागत है आप सभी का अपने एक और नए व्लॉग में। तो भाई किसे हो सारे, उम्मीद करां भगवान जी तै सारे ठीक ठाक होगे। और टेम हो गया है भाई 7 बज गए, 7 बज के कुछ मिनट ऊपर होगी, 7:07 हो रहे हैं। और मन्नै रोटी बनानी थी 7 बजे, ये तैयारी करी है मन्नै रोटियां की, बाल आई थी, आग चूंबे आई। और आज मैं नीचे चली गई थी, मशीन लगा के आई हूँ और ये सारा आंगन धो के आई। तो ये मशीन चलाण चली गई थी और फिर मन्नै सोच्या या होदी भी भर दे पानी की। और ये आंगन उंगन सारा धो आई थी, बारणा आगे तै भी धो आई थी। एक आधी बेबे आ जावें, जो कपड़े कापड़े निचोड़न खातर आ जावें, नलके कोनी आंदे, कई दिन हो गए। तो मन्नै या भर दी थी घड़ोई, चालू करके छोड़ आई थी। और ये बाहर है भाई, नीचे तो कोई आ रही है। और आशु गया है दूध ल्याण। तो भाई मैं बनाऊंगी दो दो परोंठे हमारे सारियां के, और रोटियां का टेम तो होगा 9-10 बजे सी, 11, 11:30 बजे ही जाया कर जुगर खेत में तो। और भाई चाय पी लूँ, मैं तो चाय ले आई थी, मेरी चाय होगी ठंडी ठंडी सी। और काम का लागी, पिए कोनी। तो आशु का कर दिया दूध गरम, आशु ही लिया तो दूध दाध गरम करके। तो भाई बना ली मैं रोटी। और भाई एक बात और बताइए भाई, किस किस ने गेहूँ काट लिए भाई, किसकी रह रही हैं भाई? अपनी तो एक खेत की तो लिकड़ गई, एक खेत की रह रही हैं, घर आल्यान की तो रह रही हैं। मैं तो सारी मंडी में गेर दी। देखो भाई कद लिकड़ेंगे गेहूँ। आज दिन हो गया सोमवार और गर्मी है कसूती हुई, सवेरे सवेरे कसूता घाम आ जावे है देखो। और फिर दोपहर में रोटी पकाऊंगी मैं तो, दिन आली तो भीतर पकाऊंगी, ये नीचे बनाऊंगी। मखा चूल्हा बाहर धरया था, शाम ने बाहर बनाई थी, मुझे उरे ही बना दे। ये तो बड़े जाऊंगी। तो भाई 2 बज गए हैं और इब मैं कपड़े धो के आई हूँ। आज पहले कपड़े धोण चली गई, नहीं शाम ने धोया करती। हाँ, तो सवेरे खाए थे दो परोंठे चाह गेल और इसी करड़ी भूख लग गई। सब्जी ने गरम कर ली अभी थोड़ी। एक आधा काम न्यू हो जावे, पहला कर लिया तो भाई जमा रोटी ना बिगड़ जे है, रोटी खाण का बिगड़ जे है, काम तो ठीक बन गया आज। सुबह हो रही रोटी देण गई है खेत में, इब नहीं आधा घंटा हो गया गया। सवेरे खाया पाछा इसे टाइम खावां भाई, तो भाई खा लिया रोटी। और किमे मेरे इसमें हाथ में भी दिक्कत हो रही है, बेरा नी की। ये देखो, इस हाथ में जो हो रही है नी, आड़ सी तो जोड़ से ही न्यू मोड़ूं मुझे तो इसे दर्द करा है और सूज गया है मेरा ये हाथ। इस हाथ में, इसमें ईब तो जुगर ही थोड़ी जुगर इसके सोई उतर गई, काम कुम करे आ जाता है। नहीं, इस हाथ में तो घाट आवे है सोई और इसमें ज़्यादा आवे है। न्यू सोचूं थी ये चूड़ी तो उतार दूँ, एक हफ्ता हो गया पहरे ने। और भारी हो रहा हाथ जमा ए, उतरदी कोनी। मखा कदे कोई कांच गड़ जावे, या तो धक्का हा घणा, मैं कोनी करती। कांच गड़ गया तो मुश्किल हो जाएगी, काम इतना है, कोई ठीक नहीं भाई। और भूख लाग रही जमा करड़ी, तो वे खा लिया रोटी। तो वे 12:45 हो गया है और ईब काम बण्या है। आज ला मन्नै कपड़े कोनी धोणे थे, ज्यां तै बन गया। कि मैं फिर झाड़ू शुभम ने काढ दिया था, तो हेल्प कर दी इसने मेरी। अरे शुभम, अब देख लो, शुभम तो झोला झंडी आपका तैयार कर रहा है। कित की तैयारी कर ली इसने कपड़े घाल के, देखो। अरे शुभम, कित जाओगा? घसोह। यो जाओगा भाई आपका पापा घर, मामा घर। घसोह जाओगा भाई, और बुला रही शुभम की, फोन आ लिए दबादब। और एक उरे तो करया था ड्राइवर, जो वो तूड़ी वाली मशीन चाली है, बोले 2-4 दिन, 4-5 दिन भेज दो, बोले तो चला लेंगे काम। एक जुगर सा काका और बहरे रहो, चंडीगढ़ वो आ रहा है, लिया मामा पे चला लेंगे फिर तो काम, सुकून और भेज दो। और फिर वो ड्राइवर था, काली सा निकम्मा है, एक बार तो ये चले गए थे। और फिर आके बोला, मेरा लाइसेंस बनागा। अरे इब आना है कुण दिन के कब सुबह में करया था फोन अटके। अरे फिर कौन करया? हाँ। फिर एक बार उसे काम करण की नीत में होंदी तो जिदे कोनी आवा था, अर आवर तो फिर वो नू फोन भी ठा ले अर कवर जाण खातर। फिर भाई के धक्का किसे कर ला, अर जो राजी होके काम करे नी, वो ही लगाणा चाहिए। नू धक्का साही का काम कोनी करया करदा, धक्का तो लगाया बड़ा काम कोनी करे। और भाई ईब जाओ तो फिर मखा 10 एक मिनट मोर भी ये जमाइशी कर दिन हरे सुबह। अर वे बस मजा आवा है, यो पहली बार एकला, बेरा नी। सुबह फोन कर दिए भाई जांदा ही। हैं? खुद they phone कर दिए। और रोड तरका कोर दर कर दिए, जड़ा ही चल भी चल लाग ना। मोटरसाइकिल पर तो चला गया था, एक बार एकला ही गया था, मोटरसाइकिल पर तो ठीक भी गया था, गल्ला वो छोरा था दूसरा। और इसका मामा का तो भी एकला आ गया था, हो गया भाई तो एकला आ जे है, बिक जे है, जवान हो गया। स्कूल में जा रहा है आंसू। ओहो, सॉरी, आंसू जा रहा भाई स्कूल में। ये तो खेते खेत दिखा है। आंसू जा रहा है भाई स्कूल में और जगनान साहब जा रहे खेत में। वो बताया था के गुड़ रे उनका? बताया कि माना बड़ा दिन सीन तो है। तू किधर क्या? नाली में। नाली में? कुत्ता ले गया तो खेंच के? हाँ, कुछ हो गया। अच्छा, कोठा काठा कौन था? अच्छा। खा लेंगे फिर, खा लियोगे उनके ये ऑर्डर दिए ने? और खा लेंगे। मन्ने भी लागत नींद आओगी। आज भाई आन लगी, आज भाई। तो फिर देखां के करांगे, के कुछ करना है। एक तो मन्ने वा बेल करनी थी ठीक, बेचारी तलान लटक रही है। मखा इसका के डंडी ही लगा के नरी से ऊपरान कर देंदी। और ये भाई तीन एक जोड़ी कपड़े की पड़ी है, प्रेस करनी थी। दिन में तो लाइट आंदी नहीं, शाम ना करूँगी। सुबेरे इनकी तो तय तो कर दी थी, सुबह मोर की लवर की तो। और एक आंसू की ड्रेस का, इनकी बुशर्ट बाशर्ट के भी सवेरे प्रेस कर दी थी मैंने। और आज मेरा पड़ा है आँख में पानी, बेरा तो रेता बढ़ रहा है, बेरा नहीं के होता है। चश्मा लाए भी बहुत दिन हो गए, जाला है रहा धुंधला धुंधला। और भी पड़ा चश्मा, बहुत मुश्किल तो पा है, यो भी खू गया था। इस घर में शिफ्ट होए जी, बेरा नहीं कड़ा धर के भूल गई इसने, धरया तो था सैम के नौड़ा ही था। लगा करूँगी इसने। तो वे कर लिया आरामदारी से देख। हम कर लिए, बाय बाय। स्कूल में जाओ। गया भी सुबह तो 1 बज गया। सिकरदन बेचारा गाम का मैं जाऊँगा। के करा, कोई काम तो करने ही पड़ेंगे। अरे भी ठाला था जो करे, ना तो स्कूल स्काल में जाना था, इसकी छुट्टी हो रही। यहाँ तक लालच कर रही हमें। और पहुंच गया लिया, फोन आया था तेरे घर में? अच्छा। अड़े था, अड़े था। अच्छा। के टाइम हो गया? तो वे 4:30 हो गए हैं और आंसू आया था भाई स्कूल में, तर फिर फोन कर लिया था इसके पापा तो बोलिया कड़ा सी चाल है जो घर मशीन है। फिर बोलिया अड़े तो आग लाग रही भाई, इबकी बार तो हम दोबारा आग लागी है। बेरा नहीं के कुकर दाणे आवेंगे, कुकर नहीं। एक बार तो अपने खेता कन लाग गई थी भाई। और आंसू गया था उड़े। कै किलो चल गया सी? 10-15। 10-15 किलो। गेहूं के थे, को नु लाण लाण सा था? लाणे लाण सारा। अच्छा। तो वे लाण का बतावा है भाई, गेहूं तो लिकड़ ली थी यार, जो तूड़ी बढ़िया कर फिर पाछे तो वो वाला रह रहा था नू का नू। और देखो भाई, नुकसान तो है ही, बाकी गेहूं सुधा होंदे तो फिर देखो ज़्यादा नुकसान था। और तूड़ी का तो नू है भाई, काम चल जाया कर, कोई डांगर राखे है भाई, कोई कौन राखदा। और उसमें तो औखा सेला काम चला लिया जा कर है भाई। तूड़ी गेहूं का तो ऐसा सांग है भाई, सारा जी जनावर पशु आदमी जमा सारे कणक खावे, एक साल लग राखना पड़ा है गेहूं तो स्टॉक करके ना। और आज ही बना के ले रहा, थोड़ी वीडियो ही बनाई होगी, इसमें जोड़ दूंगी भाई, मैं ऐड कर दूंगी, तो देख लियो आप। और बेरा नहीं भाई, दूसरी गेड़ लागी है, एक बहुत पहला लागी थी। बेरा नहीं राटा के तो खेता में के बढ़ रहा है सा, कुकर लिकड़ेंगे दाने कुकर नहीं, इसी मुश्किल हो जाए। जो मैं सो सो भी दी तो। और मैं गोडे टूट गए तो मैं तो ऑर्डर करया, हमने की माँ धरो फोन। आई मैं खानू कहूँ, अपना वाले खेतां का नहीं आग लाग रही है, बोले जाए तो रहे हैं, बोले दोनों भाई जा रहे हैं, बोले चोखा काम चल गया। तो कर लिया भाई, ऐसे किमे या तो मशीन का छेड़ दूंगी थोड़ा सा। एक बार तो नहा लूँ, फिर छेड़ दूंगी, नहीं। निरी सूचना देण लाग रही थी, सूचना हमने सुणी कोनी। पंखे चाल रहे थे, खां खां इनकी माच रही थी, और ये सारे गेट बंद थे, सारे गेट बंद थे, ज्यांतै कोनी आवाज आई और सूचना की। और इस गाम का इखलास इतना है भाई, एक बार नू सूचना दे दो, जिद्दे साबत गाम लिकड़ पड़ा है। कितने जा रहे थे ऐसे? जा रहे बिल्कुल। और कसूती लगन करा है भाई, फिर तो कौन सा एरिया में लाग रही हो चाहिए। तो भाई यो इखलास भी नू गाँव में भगवान तै दुआ करां हां, बनाए राखा गाम का। और वेले कर लिया किमे काम। कोड लागी उल्टी आगे है।